जय जोहार संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो आज मैं बनाहूँ मुनगा अउ दाल एक साथ, है ना। तो एती बर दाल ल मैं कुकर म डाल के, हल्दी नमक डाल के एला पकाहूँ। ओखर बाद फिर एती बर फोरन के भी तैयारी करत हूँ। दाल ओती पक के हो गे तैयार मोर, है ना। तो प्याज, टमाटर, मिर्ची अउ मीठा नीम पत्ती, जीरा सबके एती बर फोरन दे दिए हवं। लहसुन के भी, लहसुन ल पहिली पकाए हवं, है ना। तो एती बर फोरन दे दिए हवं अउ एती बर सब भुंजात हे मस्त, अउ भुंजा जही ना, त टमाटर भी काट के रख लिए हवं, तो टमाटर भी डाल दूँ। एती भुंजा गे प्याज अउ टमाटर ल मैं डाल दिए हवं। टमाटर ल भी अच्छा से पका लूँ। अउ एमा हल्दी नमक नहीं डालंव, काबर के ना दाल म डाल दिए रहेंव हल्दी नमक, तो नहीं डालंव। तो एती बर एला थोड़ा सा पका लेथंव, है ना। एती दाल ल भी चेक कर लेथंव मैं ह, पके हे कि नहीं कहिके। तो मोर दाल भी मस्त एती पक गे हेवय। एती मुनगा ल भी निकाल लिए हवं, एला रस्सी म बांध दिए हवं, काबर के अलग-अलग रहितिस तो पूरा बिखर जतिस, फूट-फूट जतिस, है ना। तो ऐसे रस्सी म बांध के करबे ना तो नहीं फूटय। तो एला निकाल लूँ मैं ह मुनगा ल। एती मोर टमाटर भी मस्त भुंजा गे हेवय। तो दाल म एती धनिया पत्ती डाल दिए रहेंव मैं ह, अउ दाल ल भी डाल देथंव, है ना। ओखर बाद फिर मैं ह मुनगा ल भी डाल दूँ, तो दोनों मस्त फिर पकही। तो एती दाल ल डाल दिए, अब एला थोड़ा सा अच्छा से मिक्स कर लेथंव, मतलब मिला लेथंव, है ना। धनिया पत्ती सब मस्त डला गे दे, अउ डबकत हे, डबकही ह। एदे एहू ल डालहूँ मैं ह, मुनगा भी ला मस्त निकल गे, अउ एक नंबर मस्त पक गे रिहिस। तो संगवारी हो, एती बर मुनगा दाल दोनों बन के हो गे तैयार। कैसे लगिस कमेंट करके जरूर बता।